अपन हजार फन से अगर बखान करहूं कहे, हाँ। तोर समय की सुख संपत्ति के बखान, हाँ। वहाँ हे तो नहीं होय। नहीं होय भाई। अवधपुरी होवै यहि भांति। अब प्रभु ही मिलन आए जन राती। इसी प्रकार से हाँ। अवधपुरी हाँ। बड़ा सुहावना हे तो लगे लगथे। वाह भाई वाह। बड़ा आनंदमय लगे लगथे। हाँ। प्रभु मिलन जनु आए राती। अब कैसे कहाथे तुलसीदास महाराज जी, का लिखे हे? का लिखे हे? भगवान परमात्मा ला मिले खातिर रात हे आवत हे। अच्छा। दिनमान हाँ। रात हे आवत, काबर दिनमान भगवान हे तो आए हवय। हाँ। मध्य दिवस अति शीतल घामा, हाँ। अउ पावन काल लोक विश्रामा। हाँ, हाँ। नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता। प्रीता। ये दिन ते हरिहर भाई आए। हाँ। नवमी तिथि में, हाँ। रामनवमी के दिन, हाँ। भगवान राम के जन्म होइस। अच्छा। मध्य दिवस, हाँ। दिन के 12 बजे, हाँ। चैत में, हाँ। नवमी पाख में, हाँ। है? हाँ। सुंदर महीना, हाँ। ना घाम रहे भाई, ना जूड़ रहे। अच्छा। ए समय में पावन काल में भगवान हाँ। परमात्मा जन्म ले हवय। ले हवय। तो दिनमान जन्म ले, दिन ला दर्शन होवत हे। हाँ। अब मोला दर्शन नहीं होत, कि रात हे तो नावत हे के। अच्छा। काबर रात होइस? हाँ। वहाँ चंदन गुलाल छितावत हे जी। हाँ। छिताई के रात होना चाहिए। होना चाहिए भाई। है? हाँ। प्रभु मिलन आई जनु राती। हाँ। देखि भानु जन मन सब जाती। हाँ। सूर्य नारायण महाराज। हाँ। वहाँ गुस्सा ला, वहाँ रंग ला, वहाँ गुलाल ला देखे। हाँ। तो मन में संकोच हो जाथे। अच्छा। सकुचा जाथे। हाँ। अरे, मैं खड़े हूँ, तेकर कोई कीमत ही नहीं है। हाँ भाई। मोर उज्जवल प्रकाश हे तो अयोध्या में जाबे नहीं करते। हाँ। अयोध्या में अंधियारी छा गे। हाँ। ऐसे प्रकार सूर्य नारायण महाराज हे, तुम सोचे लगे, सकुचाए लगे। वाह भाई वाह। अउ तदपि बनी संध्या अनुमानी। अनुमानी। दिनमान बिहनिया कन घलो हे तो 10 बजे, 12 बजे, हाँ। हाँ। सांझ कस लगा, दिन बुझे नहीं। हाँ। अउ चिव चिव, चिव चिव, चिव चिव चिरई मन करथे। हाँ, हाँ। वैसे संध्या के समान। हाँ। तो अयोध्यापुर में दिनमान होगे भाई। वाह भाई। मुझे आप का कही? हाँ। तुम कहते हैं, तुम बताओ भाई। हाँ। बोले सियावर रामचंद्र की जय।